सर सुनिए ना। सर हमको सुना जा सर। सर हमको पढ़ने के लिए हिम्मत दीजिए सर, हमको गार्जियन नहीं पढ़ाना चाहते हैं सर। पढ़ा जाए बच्चा बहुत अच्छा। Music by Perpius Webhome। सुनली नीतीश चाचा कहीं कर जोड़ी, ध्यान कुछ बढ़ाई अपन शिक्षा के ओरी। सुनली नीतीश चाचा कहीं कर जोड़ी, ध्यान कुछ बढ़ाई अपन शिक्षा के ओरी। तनी अभी से करी ना कड़ाई, पढ़ल चाहे सोनुआ नीतीश जी पढ़ाई, मानवा बाबू को IPS बनाई। तनी विचार करी। अमल करी तनी सोनुआ के बात पर, धोबी न हाथ वो बबुआ के माथ पर। अमल करी तनी सोनुआ के बात पर, धोबी न हाथ वो बबुआ के माथ पर। रोज पापा वो करे ले लड़ाई, पढ़ल चाहे सोनुआ नीतीश जी पढ़ाई, मानवा बाबू को IPS बनाई। भइल बा पूरा सुनी मीडिया में हाला, सच बतावेला नीरज निराला। भइल बा पूरा सुनी मीडिया में हाला, सच बतावेला नीरज निराला। पैसा कहेला के बुझी न पड़ाई, पढ़ल चाहे सोनुआ नीतीश जी पढ़ाई, मानवा बाबू को IPS बनाई।